अब तक छत्तीसगढ़ में हर क्षेत्र में आउटसोर्सिंग होवत हे, बाहरीवाद, छत्तीसगढ़िया विरोधी काम राजनीतिक तौर पे, धार्मिक तौर पे, व्यावसायिक तौर पे, नौकरी में, कृषि में, हर जगह में परदेसियावादी काम चलत हे। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार ये सब चीज ला देखत आवत हे कि एकर मन के ये परदेसियावादी अउ छत्तीसगढ़िया विरोधी कब थमही। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये बात ला लेकर के सनई सनई बहुत जगह में मैदानी लड़ाई लड़े। वर्तमान में फिर से आउटसोर्सिंग से शिक्षक वनांचल क्षेत्र में, आदिवासी क्षेत्र में भर्ती करे के बात ये प्रदेश के मुख्यमंत्री कहे हे, जबकि खुद आउटसोर्सिंग के मुख्यमंत्री हे। ये जतका भी राजनीतिक दल हे, तेन मन ह पॉलिटिकल आउटसोर्सिंग करत हे, छत्तीसगढ़िया विरोधी एमन काम करत हे वर्तमान में। अब ये कहिथे कि छत्तीसगढ़िया युवा मन लायक नहीं हे शिक्षक बने के। 13 साल, 14 साल एकर मन के सरकार हो गे, ये 14 साल के भीतर में एमन लायक लइका पैदा नहीं कर सकिन, ये काकर गलती हे? अउ जेन भी हमर लइका मन अपन प्राइवेट कॉलेज से, सरकारी कॉलेज मन से पढ़ पढ़ के निकल निकल के बाहिर आवत हे, तेन मन ह का ओमन ला नहीं दिखत हे? रोजगार दफ्तर में सिर्फ बेरोजगार लइका मन पंजीयन कराए बर जाथे। ये रोजगार कार्यालय ह पंजीयन कार्यालय बन गे हे, एकर माध्यम से कोई चीज नहीं होवत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये मांग करत हे कि ये रोजगार कार्यालय ला अब जतका भी जिला मुख्यालय में रोजगार कार्यालय हे, ये सारा रोजगार कार्यालय मन ला पटना में अउ प्रतापगढ़ में स्थानांतरित कर दिया जाए। जब उहें से भर्ती लेना हे तो इहां रोजगार कार्यालय रखे के का जरूरत हे? अउ जेन रोजगार कार्यालय के भवन हे अउ उहां के जेन कर्मचारी हे, वो भवन में शराब दुकान खोले जाए, शासकीय शराब दुकान, अउ वो अधिकारी कर्मचारी मन से शराब बेचवाए जाए। दूसरा मामला ये हे कि अभी घासीदास विश्वविद्यालय बिलासपुर में सदानंद शाही के अभी नियुक्ति करे कुलपति के रूप में। ये सदानंद शाही के बायोडाटा आपके सामने में हे, बायोडाटा दिए गए हे। यूजीसी के जो नियम हे, 10 साल के अर्हता हे, 10 साल प्रोफेसरशिप करे के बाद ही कोनो विश्वविद्यालय के कुलपति बने जा सकत हे। ये अर्हता ला पूरा नहीं करे, तेकर बाद भी ये भोजपुरी विभागाध्यक्ष, बनारस विश्वविद्यालय के भोजपुरी विभागाध्यक्ष हे, ओला कौन सा हैसियत से इहां कुलपति के पद से नवाजे जात हे? एकर मतलब ये हे, ओकर तीर सिर्फ एक ही अर्हता हे कि वो हर गैर छत्तीसगढ़िया हे, तेकर सेती ओला इहां कुलपति बनाए जा सकत हे। अभी कुछ दिन पहिली पत्रिका, समाचार पत्र में छपे हे, हमर जोन छत्तीसगढ़ क्रिकेट एसोसिएशन हे, तेन म भर्ती होय हे, निमगा यूपी अउ बिहार के लइका मन ला भर्ती करे गे हे, फर्जी निवास प्रमाण पत्र बना करके। ये बात ला आप सब छापे हो, आपसे बेहतर नहीं जान सके कोनो। एकर कोन जांच करही, एकर कोन विरोध करही, एकर बर कोन आवाज उठाही? छत्तीसगढ़िया क्रांति सेना संकल्प लेके निकले हे, किरिया खा के निकले हे कि जतका भी जगह, जौन भी क्षेत्र में आउटसोर्सिंग होय जाए, जतका भी छत्तीसगढ़ में मठ मंदिर हे, सब जगह जेन में देखबे, उही मारवाड़ी, उही पंजाबी, उही सिंधी, गुजराती, सब उहां बने हे। का छत्तीसगढ़? अच्छा, इहां जो जतका भी मठ मंदिर हे, तेकर दानदाता कोन हे? छत्तीसगढ़ के हमर पुरखा मन दान दे। अभी एकर पहिली, कुछ दिन पहिली आप देखे हो राजिम के मामला ला, हमन राजिम में पुरजोर विरोध करे हन। राजिम के मामला ला आप सब जानत हो कि गुरु परंपरा हे, जब गुरु खतम होथे तो ओकर चेला ओकर भार ला लेथे, लेकिन इहां दादागिरी चलत हे, राजनीतिक दादागिरी, शासन के अउ सरकार के। विधायक हो जाना मतलब वो कोनो भी जगह के मालिकाना हक मिल जाथे का? ये बात ला भी बहुत गंभीरता से छत्तीसगढ़िया क्रांति सेना लीस अउ जनता के अदालत तय करिस कि ओकर जेन शिष्य हे, तेन ला उहां के उत्तराधिकारी घोषित करे गे। संत कवि पवन दीवान जी के जोन शिष्य रहिस हे कृष्णा रंजन जी महाराज, ओला ओकर उत्तराधिकारी घोषित करे गे। ओइसने जेन भी इहां उत्तराधिकारी हे, छत्तीसगढ़ महतारी के बेटा लइका मन हे, जेन मन ओकर हक रखथे, तेकर हक ल देवाय खातिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह सीना तान के बाहिर निकले हे। अउ आगे भी हमन ह मैदानी लड़ाई भी लड़त हन, छत्तीसगढ़िया कोनो भी क्षेत्र में हो। अउ हमर मन के तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ये मांग हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन हे, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये चाहत हे कि मुख्यमंत्री से लेकर के गांव के पंच तक छत्तीसगढ़िया होना चाहिए, मुख्य सचिव से लेकर के ग्राम सचिव तक, ग्राम पंचायत सचिव तक छत्तीसगढ़िया होना चाहिए। ये हमर मन के मुहिम हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला हमर बहुत झन भाई मन ये कहत हे, राजनीतिक दल के साथी मन ये कहत हे कि ये जातिवादी संगठन हे। हाँ, हाँ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना घनघोर जातिवादी संगठन हे, घनघोर जातिवादी संगठन हे। हमन ला 90 विधानसभा हमर जात के चाही, 11 लोकसभा हमर जात के चाही, पांच राज्यसभा हमर जात के चाही, हमर छत्तीसगढ़िया जात के चाही। हमेशा कई बार ये सम्मेलन होथे तो ये राजनीतिक दल मन के माध्यम से कहे जाथे कि अब आदिवासी मुख्यमंत्री होना चाहिए, तो कभू किथे अब सतनामी मुख्यमंत्री होना चाहिए, तो कभू किथे पिछड़ा मुख्यमंत्री होना चाहिए। आज तक मोर कान में ये सुने बर नहीं आए कोनो में कि छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री होना चाहिए। ये मांग ल भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना मांगे नहीं, मांगे जांचे काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना के नहीं हे, बनाए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हे। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री बनाए के संकल्प लेके निकले। एक तो तरफ हमर कुछ मीडिया के मित्र मन, इलेक्ट्रॉनिक मीडिया के भाई मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला गुंडागर्दी करने वाला संगठन किहिस हे, बड़ा आत्मिक संतुष्टि मिलिस हे, बहुत अच्छा लगिस हे, नीक लागिस हे। अरे कोनो तो ऐसे हे जेन मन ये किहिन कि ये मन गुंडागर्दी करने वाला संगठन हे। अउ हाँ, ये बात ला मैं आप सब समाचार पत्र के हमर पत्रकार भाई मन के सामने में खुलेआम ये बात ला स्वीकार करे में कोई गुरेज नहीं हे कि हाँ, हाँ, हमन गुंडावाद पैदा करना चाहत हन छत्तीसगढ़ में, गुंडा राज स्थापित करना चाहत हन छत्तीसगढ़ में, गुंडा धुर के राज स्थापित करना चाहत हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। धन्यवाद। आप सबके कोई यदि प्रश्न होही तो आपके प्रश्न आमंत्रित हैं। पत्रकार ले ज्यादा तो वैसे हमरे भाई मन दिखत हे। आखिर जतका भी पत्रकार भाई मन हे, सबो झन छत्तीसगढ़िया हे, लेकिन जेन समाचार पत्रिका के मालिक हे, तेन मन सबके सब मारवाड़ी हे। हमन तो हर बार जब पत्रकार वार्ता लेथन इहाँ करके, तो हमर छत्तीसगढ़िया पत्रकार भाई मन संग गोठियाए बर आथन। हमन छप जबो, हमन ला छाप दिही, ये बिल्कुल मन में नहीं रहय। छाप दिस तो धन्यवाद, नहीं छापिस तो ओकर ले ज्यादा धन्यवाद। काबर कि हमर पत्रकार बंधु मन आज स्वतंत्र पत्रकारिता के ऊपर भी प्रश्न चिन्ह लगत जात हे। पत्रकारिता सबसे पहले जब हमर भाई मन बना के तो अपन तैयारी करके तो लिखथे, और जब टेबल में पहुंचथे मालिक के, तो एक लाइन में कह दिया जाथे, "छत्तीसगढ़िया क्रांति सेना की एक लाइन नहीं छपना चाहिए।" तो कोई दिक्कत नहीं है, यदि यही स्थिति रही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा ये पत्रकार समूह ला भी ठीक करे के बूता करही। छत्तीसगढ़िया मन ही पाठक हे, और यदि छत्तीसगढ़िया मन ह समाचार पत्रिका मन के बहिष्कार करना शुरू कर दिही, तो ये मारवाड़ी मन अपन घर में लेके सिर्फ पढ़ रहे। बंडल जब जलही, तो निश्चित रूप से वो आगामी कार्रवाई है। और अगर ये प्रदेश में नून तेल गुड़ खात हैं, तो यहाँ की यदि नई गाही, चाहे कोनो भी हो, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ओकर धमकी नहीं देवय, सीधा जवाब दिही। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना जेल कचेरी में नहीं डर्रावय, पुलिस ला नहीं डर्रावय। जेल हमर पैसा से बने हे, रामगुलाम भैया कहिथे, जेल हमर पैसा से बने हे, त मारवाड़ी रही, पंजाबी, गुजराती, सिंधी, तेलुगु रही, छत्तीसगढ़िया मन रही। अउ हथकड़ी ह बैलाडीला लोहा से बने हे, त वो हथकड़ी ला हम पहिरबो। हमर छत्तीसगढ़ महतारी के माटी से ये हथकड़ी बने हे, तो वो हथकड़ी हम पहिरबो। हमन ला जेल, हथकड़ी से कोई भय नहीं, कोई डर नहीं है। और ये मुहिम लगातार, जब तक छत्तीसगढ़ महतारी आजाद नहीं होही, हमर पुरखा मन ह पृथक छत्तीसगढ़ राज्य के कल्पना करके संघर्ष करिस और पृथक छत्तीसगढ़ राज्य के निर्माण हो गे। अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा स्वतंत्र छत्तीसगढ़ राज्य के निर्माण बर निकले हे और जब तक स्वतंत्र नहीं होही छत्तीसगढ़ महतारी, तब तक ये मुहिम जारी रही। छत्तीसगढ़ महतारी की बात करत हव, है ना? तो वह मंदिर बर का करे? छत्तीसगढ़ महतारी के मंदिर बर काय करे? नाली के पड़े। बहुत सुंदर, बहुत बढ़िया प्रश्न है आपके। नहीं, नहीं, बहुत बढ़िया प्रश्न है, एकर जवाब आप रख लीजिए। छत्तीसगढ़ महतारी के मंदिर जेन स्थिति में है, जेन जगह में है, वो ये तय करथे, ये दिखाथे कि वास्तव में छत्तीसगढ़िया मन के भी स्थिति वैसने है। नाली के बाजू में पड़े हे, कचरा मोक्कर में पड़े हे, हर छत्तीसगढ़िया, हर क्षेत्र में, चाहे कोनो भी क्षेत्र में। मैं तो यही कहता हूँ भाई साहब कि पत्रकार भाई मन जेन मन छत्तीसगढ़िया, तेकर मन की स्थिति का वैसने नहीं है, जैसे छत्तीसगढ़ महतारी के मंदिर की स्थिति है। तो स्थिति सुधरता भी ना। स्थिति कैसे सुधरही? एक हाथ आप दो, एक हाथ हम दी। अभी आप गुंडागर्दी बात करें। हाँ, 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 हाँ। हाँ, तो नहीं, नहीं, तो समाचार पत्र सब वो गुंडागर्दी नहीं करत हे? 1 रुपया फूट में अखबार मन ला जमीन दे हे सरकार हा। माननीय अर्जुन सिंह हा 1 रुपया फूट में देख, भास्कर मारवाड़ी के, देशबंधु मारवाड़ी के, बीच नवभारत मारवाड़ी के, वो हमर छत्तीसगढ़िया मन के दर्द ल का छापही, हमर पीरा ल का छापही। वो मन तो अंग्रेज मन राज करे ला आए रहिन हिंदुस्तान में, तैसे राज करे ला आए। वो मन हमर मुड़ में गरबा थोपत हे, हमर मुड़ में भांगड़ा थोपत हे, हमर मुड़ में छेद नृत्य थोपत हे। कोन छत्तीसगढ़िया के बात छापही? का सरकार गुंडागर्दी नहीं करत हे परदेसिया मन ला छत्तीसगढ़ में लान लान के? का ये आउटसोर्सिंग गुंडागर्दी नो हे, छत्तीसगढ़िया मन के उपेक्षा करके परदेसिया मन ला लानत हे? राजिम में जो किराया के भांग बांट के, दारू बांट के, गांजा बांट के। कॉन्फ्रेंस हॉल है, कॉन्फ्रेंस हॉल में बात करेंगे आप, चिल्ला के बात नहीं करेंगे। आवाज ही ऐसा है। आवाज ही ऐसा है बाबू। ज्यादा लंबी बोल, दो तीन लोग ही बैठे हैं। हाँ, हमला मालूम है जी। नहीं, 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 नहीं बोलना है, जो बोलना है जनता के बीच में बोलना है। बिके हुए अखबार है, सब अखबार के प्रतिनिधि, वो मन तो बोलही यार। हम सिंधी होतेन, पंजाबी होतेन, गुजराती होतेन, मारवाड़ी होतेन, तब बोलन देती। झूठा मन के पत्रकार मन हमला छत्तीसगढ़िया मन ला का बोलन दी? काबर हम ओकर जगह में आए हैं, गुंडागर्दी करही, हमर पूरा छत्तीसगढ़ में गुंडागर्दी करत हे, ओमे पत्रकार मन काबर हमर बात ला सुनही, काबर हमर बात ला लिखही? वो जोन तरह से लूटत हे, ओकर बाद तो मोर बैठे का अधिकार नहीं है। भैया, मोर निवेदन। अधिकार नहीं है। भैया, मोर निवेदन है, बैठो ना, बैठो ना। भैया, भैया, बैठो। आगे। और ये बात ला, ये सरकार ला, छत्तीसगढ़िया विरोधी सरकार ला, और ये सब अखबार ला भोगे लगही। गांव-गांव में ये परदेसिया मन के, मारवाड़ी मन के अखबार के विरोध करे लगही, बंडल जलाए बर लगही, एकर मन के दुकान से सामान ले बंद करे पड़ही। वो छत्तीसगढ़िया जो सांझ कंटी ऐसे आधा पौवा दारू बर चिट्ठी लिखाथे, सब मारवाड़ी मन के अखबार के, ते रामगुलाम के मुंह बंद कराही। वो रमन सिंह के पालतू कुत्ता है, सब अखबार वाला मन मत छापे। हमर मन के सोशल मीडिया कुछु नहीं होए, जनता में बताओ।